मन का भरम मिटा देत बानी। सुधीर भाई कहला ना कि बोलिए से सब कुछ होत बा, बोलिए से आदमी बा, बोलिए से सब विकास बा, जो आपका सौदा बा। इसे गावत बानी तो बोलिए में बा रस बा, बढ़िया गावत बटा, बढ़िया पैसा रुपया ले बा। और वह बोलिए अगर टाइट हो गई तो लातो खाए खोए, लातो घूसा खिया दिले, सही बात है। लेकिन हम बतावत बनी बोलिया निकले ले कब, बोलिया निकाले लगे इहो तो आप लोग जाने ला का। चचा परेशान होगा ए भाई, तन देखा ना हो आई तनी ध्यान दई। ई बोलिया निकले ले कैसे, निकाला लगे कब निकल जाले, काहे मीठ निकले ले, काहे मरचा नियन निकले ले। मीठ बोल दे बा तो लोग कहे अरे रजा बोला ला ना, लेगला के मुहवा से रस चुआता। तनी तनी केहू को कड़वी भाषा रहे कहे बा मर्दे बोला ला ना मरचा मती भभा जाला। यहू बोलिया के बोले के होला, कब बोले के होला, कहाँ बोले के होला। मिठाई भी मास्टर साहब मीठा भी बोले वाला कबो तीखा बोल जाला। ये गीत के आखिरी में आप लोगों के बताई कैसे। ओहो गीत बड़ी बढ़िया बा। ए जात हूँ कहा लोगन यह ना करत हो खराब। अब हम गौते हिला तब ले जात हूँ, गा ले 5 मिनट तब जा, एक सुन के जा। अरे हम जानत मेहरारू का जिंदगी का है, सुबह से शाम चूल बर्तन करत करत एकदम थकाई जाली। रात रात तब रात या काम सबके करे के बा, टेंशन बा कि घरे जाई तो 2 रोटी बनावे के टाइम से ना पहुंचब तो पतोहियो डांटी, ओकर बउगो डटी है। ये लिए 5 मिनट में हम गाय के खत्म करत हिला। खाली ध्यान दई, तर्ज बड़ी बढ़िया बा। ए गीत के स्वर्गीय बेचन गुरु अपने समाने में बड़ा लहाई के गावत रहलन। अंदाज हमार बा कैसे। अरे आंगने में फोला फोला गे नवाय नाना दो, अरे आंगने में फोला फोला गे नवाय नाना दो, बाजले बधाइया दुआरे पे। पैसा दिया हम बोल देत ना, अरे हमार ना तू जाना ले ले मेरा भाई ले ले। ताई हमारे जिला का गवैया तू दादा के पलट के गाय दहलन का गौला मास्टर साहब। अरे ना नदी भौजिया दोनों एक सामोरिया, चाहे कितनो बड़ा ज्ञानी हो, चाहे कितनो बड़ा दानी हो, चाहे कितनो बड़ा विद्वान हो, चाहे क्यों भी हो, ये धरती पर बाबू समय से सबके हारे के बाद कोर्ट कचहरी के बात बतौला चल जाई बात जज के सामने, समय चाहिए तो फैसला मिल जाई। वही बोली ऐसे समय ना चाहिए जज का वजीर बंद रही कि नहीं भाई। आज ही फैसला ना दिहल जाइए कि 10 दिन के बाद दिहल जाई, तारीख पर तारीख आ जाई। काहे अब वाचन बद्ध हो के राजा पाट छोड़ दिहल, केहू नाही छोड़ल जाके भैया मेहरिया, केहू नाही छोड़ल जाके
राजा के पहरल एक दिन छोड़ही के। क्या बात है? राजा हरिश्चंद्र बहुत बड़ा दानी राजा है, लेकिन समय का चक्र चलल है बाबू। अपन राजपाट सब विश्वामित्र जी के सौंप दलन सपना में। बोलिए बा, विश्वामित्र जी के वादा कदल है सपना में कि जा तो के हम राजपाट दे दे। बोलिए पर बाबू उनकर राजपाट विश्वामित्र जी ले ललन। अपने कल्लू डोम के हाथे जाए के मुर्दा फूकने का काम किए, जो आज भी हरिश्चंद्र घाट के नाम से आप लोग जानते हैं। अरे लागल श्री राम जी के धोबी का नहानावा, होला या टूट पाती पत्नी का बंधनावा। अरे लक्ष्मण जी चाहला सीता जयहना ही बनावा, लक्ष्मण जी चाहला सीता जयहना ही बनावा। सीता के पहरल बन में छोड़ही के। त्रेता युग में भगवान रामचंद्र जी हार गए। कब हरलन? सीता माता के रावण चुरा ले गईलन। भगवान रामचंद्र जी के वनवास भल रहल, सीता के नहीं वनवास भल रहल, लेकिन समय का चक्र चलल। सीता जी जंगल में गईली भगवान रामचंद्र जी के साथे। समय का चक्र चलल, सीता हरण हो गयल। भगवान रामचंद्र जी गईलन लंका पे चढ़ाई कैलन। युद्ध भयल, रावण के मार के सीता जी के वापस अयोध्या लेके अलन। एगो धोबी ताना मार दहलस। ध्यान दे, धोबिया तनवाई है मरलस। वो धोबिया का धोबिनिया कोनो काम से कहीं गई रहल। रात हो गल, पानी बरसे लगल, घरे बेचारी ना आए पौलस। धोबिया मुंगरा लेके दुआरी पर बैठल। कहले तनी मन बढ़ू हमार मेहरारू, बिना बतौले चली गई, वही ले ना आइल। वो तो बेचारी फसल रहल पानी में फसल रहल। हाँ, पानी में फसल रहल, मतलब बारिश होत रहल। अब धोबी सवेरे कयाइल, तबले धोबिया ले के मुंगरा डांटा शुरू कैलस। कहला ई बताओ रात भर तू रहली कहाँ? बेचारी धोबिनिया कांपे लगल। कहला ए पति देव, हम तक गईली बनिया के दुकानी पर सामान लेवे बदे, बारिश होखे लगल, तब का लगल दूसरे मंजिल अब सुतौला हम एकदम सुरक्षित रात बनिया के घरे बितौली। धोबिया कहला सुन सुन सुन, जौन तू बतियावत हऊ हम सब जानत हईला। हमके भगवान राम समझले हऊ। भगवान राम बर्दाश्त करे, सीता के रावण चोराय के ले गयल। तो अगर बत्ती सुलगा के पूजा कैले हुई, रावण ले गल त का पूजा करे बदे ले गल हल? बात लग गई भगवान रामचंद्र जी के। देखा यह बोली बात लगल भगवान रामचंद्र जी के। सीता जी का अग्नि परीक्षा लेवे शुरू कैलन। आप लोग सीरियल के माध्यम से, टीवी के माध्यम से, मोबाइल के माध्यम से देखिला। भगवान रामचंद्र जी सीता जी से जब अग्नि परीक्षा ललन, तो सीता जी आंख में आंसू लेके हाथ जोड़ के धरती माई के पुकरली। कली हे माई, जैसे तू जन्म धले हूँ, आज हमार बड़ा अपमान होत बा। सत्यता सच्चाई लिया कि हमरे सामने कैदा, आज अपने गोद में हम समायला। धरती माई ऐसे फटल है, सीता जी समात है। भगवान रामचंद्र जी, लक्ष्मण जी धौर का जीसीबी खोजे शुरू कइने। हाँ, ये तो ड्राइवर हो समैया रहना है। भगवान रामचंद्र जी ऐसे हाथ मिच के रह गए, सीता जी समा गई। काहे? समय का चक्र चलल, बोलिया लगल, दिला में ताना लगल, लेकिन कहीं ना कहीं समय के देन रहा। अब समय के ना छोड़ले बा मास्टर साहब।
चल कराड़ा हो जो काके आपन बनावा मारल चाहत रहा हो अर्जुन का जानावा कौरव के शिविर में बचला तूफानवा कौरव के शिविर में बचला तूफानवा आखिर में बाण पावे छोड़ ही के भगवान रामचंद्र जी सॉरी कर्ण एक अचूक बाण छुपा के रख ले रावण के मारे अर्जुन के मारे बदे वाह कृष्ण भगवान जी के लोग छलिया कहेला छल का दहन है। अच्छा छल काहे कहिलन उस समय का देन रहल छल ऐसन कैलन कि वो बाण कर्ण के आखिरकार में छोड़े के अर्जुन के बाण अगर कर्ण वो बाण ना छोड़ ले होता है तो शायद अर्जुन को मौत हो जात भगवान का अपमान हो जात ए लिए वो बाण के छोड़े के पड़ल कहीं न कहीं समय का चक्र चलल बा लेकिन अब समय का चक्र कहाँ चलल बा हमारे गीत के आखिरी लाइन अरे बिहारी गणेश सबसा मैया करावे ये करा से केहू भी छोड़ नहीं पाए देखी बिहारी गणेश सब समये करावे आ ये करा से केहू भी पार नहीं पावे हमार पूरा गीत गौले का मतलब यह भयल कि समय का चक्र जब चली तो बड़े बड़े लोग धाराशाही हो जाते हैं कभी भी जिंदगी में दो चीज आप लोग अपने दिल और दिमाग में रखल जाई चाहे जहां कहीं भी रहल जाई इतना याद रखल जाई कि कभी ज्यादा खुशी में कोनो वादा आप लोग मत कहल जाई नहीं तो एक बार हमार बात आप लोग अजमा लिया कहले कह दिया कुजलवा कहले हो देखिए एक बार खुशी में वादा करी पूरा होला कि ना वादा करवा कि भैया हम वादा करला तो से 10 बजे दिन में कल जरूर मिलब लेकिन समय चाह जाई ना तो 1.5 घंटा 2 घंटा लेट हो जाइबा नहीं तो जइबे ना करबा तो तोके ये लोग कहे अरे यार मर्दे बछूट आदमी हो 2 बार वादा कैलस आयल ना धोखेबाज बा तो कहीं ना कहीं समय का देन बा आ एक समय के चक्र में फंस करके कभी भी आप लोग बहुत जल्दी कोनो बात कोनो काम का निर्णय मत लिहल जाइए निर्णय ले ले बा खुशी में कह रहे भैया हम जरूर तुझसे वादा करते ला उन निर्णय तोहर फेल हो जाइए ए लिए आप लोगों से हाथ जोड़ के निवेदन करते बानी कि आप लोग जहां कहीं भी रही हैं समय के ध्यान दियत रही हैं समय से देखल जा कार्यक्रम शुरू भयल समय से कार्यक्रम बंद होत बा और समय से हर मास्टर साहब आखिरी बात समैया का गीत बा कहना बा का अरे उजाला प्यारे लाल नहीं छोड़ल चाहे घरवा अरे उजाला प्यारे लाल नहीं छोड़ल चाहे घरवा बिरहा गवै में पड़ल छोड़ही के बहुत बहुत धन्यवाद।